और गईला से पहिले रउआ सुनली हमर बात सैया ले अइहा। गईला से पहिले घर में सुनली हमर बात सैया ले अइहा। एकर जऊ ले अइहा। जा तारा चऊ के बाजार ओढ़नी ले अइहा। जा तारा चऊ के बाजार ओढ़नी ले अइहा। अरे रउआ जाते बानी करे चऊ के बाजार हो। अइहा जब धरमपुर सैया मरिहा मिसकाल हो। रउआ जाते बानी करे चऊ के बाजार हो। अइहा जब धरमपुर सैया मरिहा मिसकाल हो। अरे आके इंतजार करब लक्ष्मीपुर बाजार सैया ले अइहा। आके इंतजार करब लक्ष्मीपुर बाजार सैया ले अइहा। एकर जऊ ले अइहा। जा तारा चऊ के बाजार ओढ़नी ले अइहा। जा तारा चऊ के बाजार ओढ़नी ले अइहा। खोजनी नौडिहा नाथ नगर के बाजार में ओढ़नी बिकाला राजा सभई बेकार में। खोजनी नौडिहा नाथ नगर के बाजार में ओढ़नी बिकाला राजा सभई बेकार में। झुंगवा में मिले लाई ओढ़नी जालीदार सैया ले अइहा। झुंगवा में मिले लाई ओढ़नी जालीदार सैया ले अइहा। एकर जऊ ले अइहा। जा तारा चऊ के बाजार ओढ़नी ले अइहा। जा तारा चऊ के बाजार ओढ़नी ले